सुन तो भाई, आ तो, आ तो। आ ना। हाँ भाई, बता यार। बइठ, कहाँ जाबे कहात हँव यार? सुन तो भाई, रोवत दे बइठे ते कोन यार? का पता यार, होही कोन। अउ सुन तो, ओकर बगल में बइठे वहाँ ते, वो कोन हे, महेश असन दिखत वहाँ ते, वहाँ ते। महेश हरे का? वही ओकरे कस दिखत हे? हाँ, वही हरे, जइसे लागत हे। हाँ, होही, ओकरे कस तो लागत हे। अउ वहाँ दे महेश के ओकर बगल में बइठे हे, करिया कलर के कुर्ता पहिन के, ते कोन हे, करिया कुर्ता पहिने हवय, वो कोन हे वो? अरे यार, आहूँ ततका बेरा ले, दे कोन हे, दे कोन हे, तैं कोन हस? मैं दू गोड़ के आदमी। बड़ा विचित्र हवस तैं, दू गोड़ के आदमी। त वो तो जाहिर से बात हे, ए दे एक गोड़, ए दे एक गोड़, अउ दूनों मिला के दू गोड़, दू गोड़ के आदमी। नहीं, मतलब तैं होशियार चंद हस? त जइसे कुसियार तइसे मैं होशियार, मैं होशियार चंद। अच्छा, होशियार चंद हस ना? चल, मोर एक ठी सवाल के तैं जवाब दे। सवाल पूछ, चल पूछ। अरे तैं का जाने, मैं तो एमा ओमा करे हँव। चल पूछ, का सवाल पूछे, पूछ। त सवाल हे, एक ठन पेड़ हे, पेड़ के ऊपर म बेंदरा हे, अउ बेंदरा के नीचे म खरगोश बइठे हे। अब खरगोश के नीचे म मोर हे, मतलब मंजूर। अब ऊपर ले बेंदरा हागही, अउ खरगोश हत दिही भाई, त काकर ऊपर गिरही? मोर ऊपर। काकर ऊपर? मोर ऊपर। घाव बता। मोर। Run. तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कइसे लगिस तेला कमेंट करके बताहा। अउ ये वीडियो ला इसने बना रहे हन, काबर कि एक ठे वीडियो के हमन शूट जारी रखे हन। अउ सबो संगवारी मन ला दिल से धन्यवाद, 1K subscriber कराए बर बहुत प्यार दे हव। अउ वीडियो के नाम हे शरीर मिलिस लहरी दोस्त, अइसे कुछ करके हे, है ना भाई? हाँ, इसी कुछ। तो वीडियो के मतलब शूटिंग जारी हो गए हे, तो बहुत जल्द आने वाले हे। अब इधर नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।